नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज गंगाराम अघोरी के मंत्र और विधि विधान बतावत हूँ। ये 11 दिन के सिद्धि। अब ओकर मैं ह सामान ला बतात हूँ, का का लगथे ते। एक ठा देसी दारू, चार ठा अंडा, गांजा, चीलम, पांच नींबू, दो जायफल और एक चिमटा, और जायफल, बंगला पान तीन ठा, लौंग, इलायची, बतासा और एक देसी लाल के मुर्गा। 11 दिन के सिद्धि है। और शुरू दिन मतलब लाल मुर्गा के बलि देना है गंगाराम अघोरी के नाम से। पहलिया दिन लाल मुर्गा के बलि, 11वां दिन होही, 11वां दिन काला मुर्गा के बलि देना है। एमा बकरा चलथे, त मैं तोला बतावत हूँ, काला मुर्गा के बलि देना है। अब बोकरा दे के मन है, त बकरा दे सकत हव। अउ एकर मंत्र ला मैं ह बतावत हूँ। दोस्तों, अब एकर मंत्र सुनिए। जाग जाग रे गंगाराम अघोरी, गंगाराम कहाँ चले? बरिया के तीरे कच्चे कच्चे मुर्दा खाए, काली घोड़ी लाल लगाम बैठे बाबा गंगाराम, भूत को मारे, प्रेत को मारे, जिन को चाहे जिन्नात को जा, मेरे दुश्मन को नहीं मारे तो सच्चा गंगाराम अघोरी ना कहलाए। दुहाई मनसाराम अघोरी के। दोस्तों, एमा दू ठा देवी के नाम आथे, वो दू ठा मतलब दुहाई पड़थे देवी के नाम से, ओला नहीं बतात हूँ। जेन मोर मेर फोन लगाही, फोन डायरेक्ट लगाही, व्हाट्सएप में नहीं, फोन लगाही, उहिच भला मंत्र ला दहाँ लिख के। जय माँ काली।